राम राम बेबे, सारे बाहण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे न्यू कह्या करैं ना, उम्मीद पर दुनिया कायम है। अर तै बे आजकल का तो इसारा सा हो रहा है, अक माँ बाप नै भी बेचारे उम्मीद में जीवे जा। अर ना तो बुढ़ापा कति खराब सै। अर तै बे न्यू है, एक चार बेटे अर दो बेटी। बाळक तो छह छह जामे, पर उस माँ की खराब माटी के हुई, न्यू देखियो। अर तभी जी जब उसका बाप गुजर गया, जब वे बाळक छोटे थे। अर तो एक बार तो औरत नै नौकरी नै पेशा ना इसा खड़्या हो जा है, मुश्किल हो जा जी, हाँ, क्यों कर दिखाई दे सो। न्यू आऊ दिखा के केरा होगा, ये भी तो भतेरी पर यो है सो रास्ता दिखा। हाँ, अर तब इसमें न्यू भी है कि देख, किसे नै चिड़िया चोंच देवे तो राम जी चुग्गा भी देवे है। पर एक बार तो भीड़ी धरती हो जाए। हो सा जी जी। हाँ, अर तब बे उसका जुकर वो गया, इब बेचारी न्यू डाक मार मार कै नै रोवै। हाँ। के करे, कुछ ना दिखे। जमा ना दिखे और के। फिर बाळक माँ के ऊपर पड़ जावे, हाय माँ, हाय माँ। इब थोड़े से कई दिन तक न्यू रही। फिर न्यू समझी, न्यू बोली, ये इन बाळकां का भी दिल डिग जाएगा। हाँ। फिर मैं के करूंगी? अर मन्नै ही समझणा पड़ेगा, ये बाळक तो के जाणे। ना। छोटे थे। अर तब ये न्यू करण लाग गई, अक ले मैं ना रोऊं, अपणे बाळकां कै आगै कती ना रोऊं। अर तै बोली, न्यू ए बे अक बाळक कहण लागे, हे माँ, म्हारा तै इब कुण सै? बड्डा तै जणू माड़ा सा स्याणा हो रहा था। हाँ। इब छह छह बाळक थे तो 15 साल ताईं तै वे पहुंचे रहे थे। हाँ। अर तै न्यू कहती ना बेटा, कोई ना रोऊं, अर मार लिया मन्नै मंडासा। कमाऊंगी, पर तमनै क्यां की कमी ना होण दूं, थारी रोटियां नै कोई जोखा नहीं। अर तै जीजी, वो तो अपणा लाग गी काम करण। बेबे, वो उन तै थोड़े से रुपया तै 500-700 तै काम शुरू करया। अर बे भगवान की माया। वा तो इसे काम कै लाग गी, औरां नै भी काम देण लाग गी, उका चल गया एक तरह का बिजनेस। बिजनेस। अर तै बाळक बेबे स्याणे हो तो गए। भगवान नै राह दिखा दियो ना। भगवान नै दिखाया करे। हाँ। न्यू कहा करे कि एक मुंडा तै चार खुल्या करे। हाँ। अर तै के हुआ, ये बाळक स्याणे हो गए, ब्याह दिए, थे दिए, अर वे सारे काम हो गए। न्यू होगी अक ले परमात्मा की दया तै मैं भी पार होगी। भाई, इब मेरे सुख के दिन आ गए। सारे बाळक न्यू राखते अक माँ, माँ, बहू भी राखती। पर यो बुढ़ापा बैरी है ना जीजी। थोड़े से दिन पाछे बुढ़ा तो आदमी नै खैर सब नै होणा सब है। नै होणा। हाँ। हाँ, तै बड्डा छोरा बोल्या, माँ, हम बहुत खुश रहवां हां सारे भाण भाई। पर बेरा है इब इन बहुआं की है ना, आपस में खटपट होण लाग गी। हाँ। तू न्यू कर ले, राजी राजी न्यारे हो जाएंगे ना। हाँ। अर तुम्हारा मन बण्या रहेगा। बण्या रहेगा। अर ना तो हम पाट जाएंगे। हाँ, इन्हें तू दुख पावेगी। हाँ। हाँ। तै जीजी, न्यू तो बेचारी कै धक्का तो लग गया। न्यू बोली, अरे, तुमनै के आड़े ताईं न्यू ल्याई थी। इब तुम न्यारे होकर बैठ जाओगे। पर न्यू बोली, ले बेटा, जिसी थारी समझ सै। हाँ। मैं भी न्यू सोचूं हूँ, थारे घर में लड़ाई कती नहीं होणी चाहिए, हाँ। थारा प्यार बण्या रहे। हाँ। तब ले माँ बांट दे, सब क्यां बांट दे तू। बेबे उसनै जितना सामान था कती बगड़ के बिचाले धर लिया। अर वो तो सुथरा भाई चार खुड्डे कर दिए, बेटा कोई सा, कोई सा ही ठा लो, मन्नै कोई फर्क कोनी। हाँ। अर तै बेबे ठा लिया। कहण लागी, बोल्या, बेटा किसे नै और नै बुलाते हो तो और नै बुला लो। हाँ। बोल्या, ना माँ, तन्नै तो इतना सुथरा बंटवारा कर दिया। के बाहर के करेंगे? हाँ। जब सबकी उछल कर दी, कोई ठा लो। हाँ। अर तब बोली, बेबे, सामान तो ठा लिया, अर माँ रहगी बैठी। ले ले कै सामान नै अर चाल पड़े। हाँ। इब वा तो बैठी बैठी न्यू देखे। हाँ। हाँ, ये तो अपना सामान तो लेकर चाल पड़े, मन्नै कोई ना बूझता। मेरा तो कोई जिक्रा ही ना होया। जिक्रा ही कोनी होया। अर तब वा बड्डे छोरे नै बोली, बोल्या, बेटा रे, ठीक है। हाँ। बोल्या, कदे कुछ रह गया हो बांटणा? हाँ, एक चीज और रहेगी भाई। हाँ। बोल्या, ना माँ, घणा सुथरा बंटवारा कर दिया तन्नै तो, कुछ ना रह्या। इब उन्नै तो सो दिए कोई ना। वो दूसरे नै बोली, न्यू बोल्या, ना माँ, कुछ ना रह्या बांटणा तो। हाँ, और कम रह रहे हो तो फिर दे दिए। हाँ, फिर दे दिए। हाँ। इसा तो बंटवारा माँ कोई भी ना करे, जिसा तन्नै करया। हाँ। फिर उसनै तो कहणी ए पड़ी, वा बोली, बेटा, अरे मन्नै कौन लेगा? हाँ। तमने सामान का तो बंटवारा कर लिया, हाँ, हाँ। मेरा भी तो होता होगा कि मैं भी तो कित रोटी खाएंगी। हाँ, हाँ। अर तो बड्डा बोल्या, माँ, या तेरी बोड़िया तो रहवै बीमार। अर देख, इस तै तेरी सेवा हो कोन्या। हो कोन्या। अर तू इब दूसरे में हो जाएगी ना, तो ठीक रहेगी। हाँ। हाँ, फिर आओगी। हाँ, तो बेबे वा दूसरे नंबर के नै बोली, बोल्या, भाई मेहर। हाँ। बोल्या, अक माँ, मेरी तो बहू करै नौकरी। हाँ। या तन्नै संभालेगी। हाँ। ड्यूटी। अक या ड्यूटी पर जाएगी। हाँ। अक माँ, तू इस तीसरे में हो जा। हाँ। बोली, अक ले भाई, तीसरे नै भी देखूंगी, उसकी आत्मा तो रोवै जीजी। हाँ। उन भी बूझूंगी। हाँ। इब तीसरे तै बोली, अक बोल्या, भाई मेहर, मैं कौण से में जा? वाए होगी या तक मैं कौण से में रोटी खाऊं? हाँ। हाँ। अर तब बोल्या, माँ, या मेरी तो बहू इतनी ऊत सै, इसनै तो माणस सभावै ना। अर आज तू मेरे में होवैगी, काल दूसरे में भाजैगी, इसतै अच्छा ना तू दूसरे में डिगर जा। हाँ। चौथा नंबर का। हाँ, तबे दे चौथे के नै बोली। वा बहू थोड़ी ठीक थी। बढ़िया थी वा बहू। हाँ। अर तब बोली, वो तो बल्कि नाट भी गयो थो। हाँ। बोले, माँ बाप कित जाएंगे? माँ बाप भाई न्यूए पैदा करें हैं इनका बुढ़ापे में, हाँ, क्या में हो गुजारा। अर तबे बोली, हाँ माँ, तू मेरे में रह। अर तबे कोई बात ना, छोटे में होगी, बड़ी राजी हो रही। हाँ। इब वे तो सांडणी हंड। हाँ। इब थोड़े से दिन में छोटी का भी मन बदल गया। ओहो, हाँ। वा होगी बीमार। हाँ। इब उसनै तो 70 काम, अर वे अपणे उसकै न्यू होगी, अब क्यों सारे नै सबके मिल लिया है, मैं एकली क्यों ओटूं? मैं क्यों ओटूं? उका भी मन बदल गया। अर तो कहण लाग गई, अक क्यों बतेरे दिन वो छोरा उड्डा उड्डा कहण लाग गया। हाँ। माँ बेबे को होया, हाँ। एक जगह पड़्या तो माँ पत्थर भार्या हो जा। हाँ। मामा को होया। हाँ। तू मेरे मामा कै चली जा। हाँ। तो उस छोटी बड्डी छोरी का फोन आ गया। बोल्या, माँ, बहुत दिन हो गए देखे, अर दो चार दिन मेरे धोरै आ जा। हाँ। इब माँ नै सोची, ले तेरा भी और सामान हो जाएगा, बेटी धोरै चली जा। चली जा। अर तो चली गई। दो एक दिन तो खूब बढ़िया राजी राजी राखी। अर वे दो चार दिन पाछे वो बटेऊ तो छोरी गेल लड़न लाग गया। बेटी नै भी भार्या होगी। बेटी नै भी भार्या होगी। हाँ। अर तै बोली, अर वा बुढ़िया उसनै नण देखा सा करै। हाँ। अक देखा मैं सुणाइए ना करूं, कोई दिन आड़ै कट जाएगा मेरा। पर वो तो उसकी माँ आएगी। तो उसकी सासू छोरी की, हाँ। वा कहण लागी कि अच्छा आए, हाँ, इब तो माँ बाप भी छोरियां धोरै रहण लाग गए। ताना मारण लाग ताने मारण लाग गई वा। हाँ। अर वा अणसुणी करै। हाँ। अब कोई बात ना, दो चार दिन में चले जाएंगे ये। हाँ, हाँ। तेरा देखा को टाइम आड़ै ही कट गया। तो बुढ़िया तो स्याणी थी, बुढ़िया कोई बावली थोड़ी। फिर एक दिन वो बटेऊ बोल्या, कई दिन हो गए। इब न्यू सुणती नै न्यू बोल्या कि माँ, बतेरे दिन रह ली। अर छोरियां का पैर ना पड़्या करै। हाँ। अर इब तू अपणे छोर्यां धोरै जा। हाँ। इब इतनी ओपन कहे पाछै तो कित डटै? कित डटै? अर तो जी बोली के मन्नै तो कोई नहीं लेके जा। अर बड़े चाले हुए, मन्नै के न्यू बेरा थी, हाँ, अब यो बुढ़ापा इस बड़ कटेगा। हाँ। अर तै बेटी सोची के उसनै छोटी, वा छोरी तो रोवै माँ की मारी। हाँ। Our new कहवै, माँ, मैं मजबूर सूं। वा बेचारी के करै जी? मेरे घर में लड़ाई माचै सै ना, तो माँ मैं तन्नै कती राख कर राजी सूं, पर रोज जूता बाजै अर लुक लुक तै वा छोरी लड़ै। हाँ। फिर माँ कै आगै लड़ै तो न्यू हो जाए, माँ म्हारा कलेश करवा रही है। हाँ, हाँ। उन छोटी छोरी धोरै फोन कर दिया, बोले, आए थोड़े से दिन माँ नै है ना, तू ले जा। अर तो जीजी वा छोटी छोरी धोरै चली गई। इब छोटी छोरी भी पाँच चार दिन तक खूब न्यू राखी, बढ़िया ढाल। हाँ। फेर वा भी छक ली। वा भी छक ली। हाँ। बोली के बांट तो सबके में दिया धन तो तेरे छोरे का। हाँ। अर बोल्या माँ सूखी म्हारी। म्हारी। हाँ, अर भरमा डट ली, वा थोड़ी लालचण थी। हाँ। अर तै न्यू बोली के भरमा तन्नै धन बांट्या उस दिन तो हम ना बूझे। हाँ। आज तो तू आएगी। अर हम तो है ना बाहर घूमण जावांगे, तू एकली आड़ै क्यूकर रहवेगी? हाँ। न्यू बोली के ए बेटी, मैं तो एकली रह जाऊंगी, आप पो खा लेंगी। हाँ। न्यू बोली के ना माँ, पाछे तो उजाड़ हो जा, हाँ। तू बड्डी लुगाई। तो छोरी तो उन डगावण की मारी करै, हाँ। कित घूमण जा, कित घूमण जाणा था, हाँ। सब दे। खंदा दी। कोन्या सूत बैठ्या। अर तो जीजी माँ बापां की इसी बिरान माटी हो रही है। आई बड्डे धोरै आई, बोल्या, भाई न्यू तो मेरा गुजारा ना हो। ना हो। अर तै न्यू बोल्या, अक माँ हम छह भाण भाई सां। अर तन्नै रखांगे हम 2.5-2.5 महीने। यो फैसला सारे भाइयां नै कट्ठा होकर करया। तो वा बोली, का रे, इसी के मैं न्यू टूक चुगती हांडूं। हाँ। अक मेरी थारे दो रोटी कोन्या, अर 2.5-2.5 महीने पट्टी बांध के न तम किसा दुखां तै पाले। पाले। हाँ, बोल्या, मैं 2.5-2.5 महीने क्यों हांडूंगी भाई? अर तब बोल्या, अक ना छह भाण भाई सैं, बंटवारा तो यो ही होगा। अर तब बोली, छोरी गैल ले ली। ले ली। बोल्या, वो दिन तो छोरी तुमने ना बुलाई। ना बूझी, चार हिस्सा कर लिया। हिस्से तो तुमने चार कर लिए। हाँ। पर वे के करा, यो बुढ़ापा ठीकरे खाणे। हाँ। अर तब वे उन वा माँ राखी, छोरियां का तो कोन्या, 3-3 महीने चार बार। हाँ। अर वे वा कै दिन जी, बे अपणे न्यूए बेचारी अपणा गुजारा करके अर मरगी। धक्का लग गया किसा दिन। हाँ, आधी तो हो जा, वा उस दिन मर ली थी, जिस दिन बेटी का जाके पड़ी थी। पड़ी थी। उस दिन मर ली थी वा। और जब बंटवारा करे, जब चार चार मलंग होती होती बेटी का गई वा। बेटी का गई। हाँ। और तब ये अपने बड़े बुजुर्गियां की साथ, बूढ़ा कती सब नै होणा है। और ये लक्षण कती मत करया करो। हाँ। तम भी थोड़े से दिन अपनी हवा में हो। सही बात है। फिर उस ठिकाणा आणा है, यो ही टाइम आणा है। और पहलड़ा बूढ़ा तो कुछ काट भी दिया, हाँ, ये बाले तो 40 साल की बुढ़ी हो जा सै। और या तो सच्चाई है, जिसा करेंगे उसा भरेंगे। आज सेवा करोगे थारी हो जाएगी, हाँ। ना करोगे थारी ना हो। हाँ। पर एक माँ ने जिसने इतना बड़ा त्याग करया, बुढ़ापे में उसमें सारे अवगुण दिखे हैं। सारे गुण छुप जा हैं, कित जा हैं, मेरा तो न्यू समझ में ना आती। अरे कमी ढूंढे जा, तने न्यू करया, तने न्यू करया। जब वो की ना अच्छा, एक भी ना। इस कहानी ते तो यह सीख मिलेगी, जैसी करनी वैसी भरनी। जो खोदेगो वो पड़ेगो, और जो करेगो वो भरेगो। वा के बेचारी उल्टी आके देखेगी। हाँ। उनकी गेल होए जागी, वा तो देख दुखी होकर मरी, ऊपर तो सदमा लायक का मरी। और अपने माँ बाप की भी इतनी आत्मा किसे ने नहीं दुखानी। सेवा करोगी तो मेवा पाओगी। वो फिल्म नहीं आया करे जी, तो चार बेटे सैं।